আজ ভক্তি ভরে শুনুন 10 মিনিট এই সূর্য মন্ত্র। সৌভাগ্য লাভ, রোগ মুক্তি, অর্থ লাভ হয় বলে বিশ্বাস করে থাকে বহু ভক্ত। দ্রুত মান সম্মান খ্যাতি লাভ হয় বলে কোটি কোটি ভক্ত সূর্যদেবের আরাধনা করে থাকেন। ভক্তবৃন্দ, আসুন আজ সবাই মিলে সূর্যদেবের আরাধনা করি, তাকে প্রসন্ন করতে চেষ্টা করি, যাতে দ্রুত সূর্যদেবের কৃপা আমরা লাভ করতে পারি। মূল মন্ত্র পাঠে যাবার পূর্বে সকলেই একবার সূর্যদেবকে এবং এই বিশ্ব ব্রহ্মাণ্ডকে ধন্যবাদ জানাতে ভুলবেন না। ওম জবাকুসুম সংকাশম কাশ্যপেয়ং মহাদুতিম ধন্তারিম সর্বপাপঘ্নং প্রণতোস্মি দিবাকরম। ওম হ্রিং হ্রিং সূর্যায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রভয়ে নমঃ। ওম সূর্যায় নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মরিচায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রভয়ে নমঃ। ওম সূর্যায় নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মরিচায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম মিত্রায় নমঃ। ওম রভয়ে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মরিচায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম রভয়ে নমঃ। ওম সূর্যায় নমঃ। ওম ভানবে নমঃ। ওম খগয়ে নমঃ। ওম পুষণে নমঃ। ওম হিরণ্যগর্ভায় নমঃ। ওম মরিচায় নমঃ। ওম আদিত্যায় নমঃ। ওম সাবিত্রে নমঃ। ওম অর্কায় নমঃ। ওম ভাস্করায় নমঃ। ওম
मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रभये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगये नमः ॐ पूषणे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ सावित्रे नमः ॐ अर्काय
सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पूषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये
पुषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रभये नमः। ॐ सूर्याय नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पुषणे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मरीचाय नमः। ॐ आदित्याय